राम राम सा, जय श्री कृष्णा। आज सूरज भगवान री बात कहूँ। आते जो सूरज भगवान काई रे दुनिया रे मायने उगने जावे, दुनिया में उगने जावे ने सूरज भगवान आप पाछा आवे ने सूरज भगवान आप राणादे जी ने कहवे के साहब, इतनी सूरज भगवान री राणी रे ने एड़ा थाका थाका कीकर जावो? जण सूरज भगवान कहवे के एड़ा थाका थाका सूरज भगवान री राणी रे नी थाकोड़ा रेवो, जण तो बात बीत गई। जणी कियो के भगवान, भूखो मरूं। के क्यों? के सूरज भगवान री राणी रे ने भूखो मरो, आ कोई बात रहेगी कोई? के सा यूं है के काई रे मैं तो खाटी छा ने राबड़ी खा खा ने आळगी जको मैं कानू डील करूं के। जणी कियो सूरज भगवान ने घर में खाटी छा ने राबड़ी कोई रेवे कोई, तत्तीस भोजन, तत्तीस चा ने घी, खोण, खोपरा, एड़ा भोजन है जीमो। जणी कियो के सा के आज देख लो भले आप घी, खोण, खीर जीमो, ने उनी ज मायने मने खाटी छा री राबड़ी बणाने जिमावे आपरे माता जी। के हैं? के हाँ। के म्हारे घर रे मायने? के हाँ, थारे घर रे मायने। जणे वा शाम रा रियो ने कियो के आज देखूं के। आ यूं केने शाम रा दोया रे भोजन पुरसियो, दोया रे, इना तो सूरज भगवान ने तो खीर खोंड अने विना रे खाटी छा री राबड़ी बणेड़ी। हमें वा काई करे के यूं तो हमें ठा पड़े कीकर। जणे माँ हामी बेन भोजन जिमाया करे सूरज भगवान ने, माँ हामी बेन। जणे सूरज भगवान हमें लुगाई कनू वा छाके तो छाके कीकर, राणादे जी कनू। जणे हमें वा गिलास हेती जको गिलास ने पाणी रो लोटा ने गुड़ाई दियो, गुड़ाई दियो। जणे वो सूरज भगवान खुद उठ्या, उठ्या जणे माँ कदी एड़ो नी है कि भाई के बेटो भोजन जीमे ने माँ हामी बैठी देखे। जणे कियो के थू बैठ, मैं थारे लोटो भरने लेऊं। आ लोटो भरने माँ लावण ने गी जणे सूरज भगवान काई करियो के राणादे जी थाली तो आप ले ली, आपरी थाली राणादे जी ने दे दी। वा दे दी, हमें काई करे के राणादे जी तो घणा दिनों रा भूखा, हमें वा खीर ने हड़ हड़ हैंग वे तो चाट ली एकण में। हमें वा सूरज भगवान जको उने में आंगलियों घाले ने चाटे, चाटे। जण कियो के माँ बेटा इतनी टाइम कीकर वेगी, इतनी दार कोई भोजन करे, हदी तो तू जणी भोजन कर ले ना, हमें आज इतो भोजन टाइम कीकर लगायो? जण कियो के माँ एड़ी खाटी बरस राबड़ी बणेड़ी, एड़ी कोई चाटीजे कोई ने पीजे कोई? के कीकर नी, थार तो खीर खोंड बणाई, थारे आ बात कीकर री? के कीकर? जण के आ थाली तो मैं थार बहू ने दे दी। के जण के बहू री थाली थू कीकर लीधी? जण कियो के माँ थू बहू ने तो एड़ी खाटी छा री राबड़ी भोजन करावे, ने मने एड़ो खीर खोंड री खीरो बणावे, तत्तीस भोजन, तत्तीस चा ने जिमावे ने बहू ने एड़ो भोजन करावे। जण कियो के बेटा मैं कोई करूँ, आ होंडी एड़ा ही भोजन बणावे। जण कियो के कीकर? के कीकर कोई के दो पेट री होंडी है, उपला में तो थने घालूं, नीचला री मायने खाटी छा ने राबड़ी रेवे, दो जणा रो भोजन बणे, दो जणा रो आ यूं अलग अलग देवे। वा यूं करने के हैं? के हाँ। के आ तो कुम्हार री गलती है। जणे गया कुम्हार कने, सूरज भगवान कुम्हार कने गया, जणे सूरज भगवान गया, जणे कुम्हार री रुतबो तो बढ़ी जाए के आ काना मोटे लोग, सूरज भगवान अपने दरबार में आया जको अपने तो माँ तो कोई री एक टको दे लड़ने लेन जा होंडी, भगवान आया जको तो अपने आज तो अणद कर देई। जणी आयो हसतो हसतो यो के सूरज भगवान आज के थे म्हारे दरबार में आया हो, तो म्हारे अठे झुपड़ी रे मायने, तो हमें थाने केड़ी होंडी देऊं? आप को तो दो पेट री होंडी कर दूं, थे को तो तीन पेट री होंडी कर दूं। जणे सूरज भगवान कियो के भाई पहला तो थारे दो पेट करूं मैं। के क्यों? म्हारे कीकर दो पेट होंडी करूं? जणे कियो के थारे दो पेट कीकर करो म्हारे? जणे कियो के बाबजी पेट तो एक ही दोरो भरीजे ने थे दो पेट कर दिया तो मैं कीकर पाळूं ने कोई करूं? जणे कियो के थू दो पेट री होंडियो करे, जणे थारे तो दो पेट रहणा सहीजे। जणे सूरज भगवान जाने पगे पड़ियो, ने सूरज भगवान माफी मांगी के आज रे बाद रे मायने एक पेट री होंडी करूला, ने कदी एड़ो नी करूं। जणे पछे एक पेट री होंडी करी। जणे सूरज भगवान कियो के पृथ्वी माथे उगने जाऊं, जणे इतो दुनिया रे हैंग देखूं, जणे घर माय नी एड़ी हाले, जणे मैं दुनिया रो कोई देखूं। जणे सूरज भगवान पछे हैंग हीरको भोजन जीमने ढूका, ने हैंग बात अणद रिया। जय श्री कृष्णा, जय बोलो सूरज भगवान की जय हो। हमेशा है के लोभिया री बात कहूँ आपने, पांची बात। लोभिया री बात, सब बातों कह दो आपो, बीज लोभिया री बात नी कहो तो अपन फल नी रेवे। जणे काई करे के लोभियो तो जको तळाव रे तीर माथे रेवतो, तळाव रे तीर माथे रेवतो जको काई करे के कोई ओकण पड़े ले, ढोकण पड़े ले, कोई ओकण पड़े ने कोई ढोकण, हमें लेवे तो लेवे काई। जणे सूरज भगवान आया तळाव, लुगाया पाणी लेवणे जा जको वे तो इडोणी माथो पुर नी नोके, के तो माथो पुर राख इन मटको डुबो ने पाछो है ज्यूं रख दई। सूरज भगवान आया जको काई रे वा हैंग कपड़ा बीजा खोलिया, और बीटी हती जको उणा कपड़ा रे माथे रख दी, रख दी। हमें कपड़ा बीजा पैर ने सूरज भगवान आया है, आया है जणे कपड़ा पैरिया, कपड़ा पैरिया ने वा बीटी कोनी। जणे टाबरों ने पूछ्यो के काई रे टाबरियो, मारी बीटी देखी काई? जणे कियो के सा, म्हे तो थोरी आपरी बीटी ने म्हे काई करो जको बीटी ने लेवो, आप काई रे, देखो अठे लोभी रेवे पीपल रे माथे जको वो आपरी मूंदड़ी लियेला। वा यूं करने टाबरों ने चढ़े ऊंचा के लोभी है नी, भगवान खुद चढ़िया। ने कियो के लोभिया, मारी मूंदड़ी लायो? के नी बाजी, थारी मूंदड़ी मैं नी लायो। के भाई थारे सिवा तो कोई मूंदड़ी ला नी सके। जणे कियो बाबजी आपने ठा है, जणे तो हमें थे की करो? जणे कियो के दे। के भाई यूं तो देऊं कोनी कि मैं जो कहूं ज्यूं करता रहो तो मैं मूंदड़ी देऊं। के काई? के जितनी भी स्त्रियों व्रत करे वो पण मने रणो सजे, के मने की करे, होरो करे, दोरो करे, धणी रे छोने करे, how रे छोने करे, टाबरो रो रोणो वे, दुख रो करे, कोई सुख रो करे, के अगर धर्म पुण्य तो वे तो कोई कर दे। जो व्रत करनो बहुत मुश्किल बात री है, हर एक व्रत थोड़ी रे, कोई महीनो महीनो ही व्रत कर दे, किनो मारी के एक दिन रो ही व्रत नी रेवे, तो व्रत करनो दोरो है। के तो जणे की न की तो फल देणो ही पड़ी। के भाई वो है के भाई बे फेरान पगरखनी फेराई तो वो फल थने रही, कोसली फेरान कसनी बोंदी तो वो फल थने रही, रोटी बनान कुत्ता रोटी नी बनाई तो वो फल थने रही, पंतवारी पूज ने ठंड नी पूजी तो वो फल थने रही, अने बातों के ने थारी बातों नी कही तो वो फल थने रही, अने बात के ने दक्षिणा नी देई तो वो फल थने रही। कोई बातों बरतोलिया करो, भली किनी भी मत, भली 5 रुपये काढो, बीजो बात बरतोलिया भली कठूं भी हुणो, चाहे चैनल में तो हुणो, चाहे फोन में हुणो, किताबों में हुणो, बीजो लोभिया री वा दक्षिणा जरूर रखणी, चाहे हुआ गा कुत्तो नी दो, चाहे हुआणियो नी दो, अने वे करनो सही। जय श्री राम, जय श्री कृष्णा, जय हमारे आप सब हैंग देखजो, अने आ गिणगोर माता री कथा है, अने सब हैंग देखजो। राम राम सा, जय श्री कृष्णा।